अभी सोशल मीडिया पे लगातार कुछ दिन से बिहार जो टीटेट एग्जामी जे भी पास रहा ओकर लेके जो बिहार सरकार के फैसला रहा कि सुपर टेट देना जरूरी है, ओकर इंटरव्यू देखत रही है। कुछ टीचर लोग के भी इंटरव्यू देख लिया, जो ना इंटरव्यू में शिक्षक लोग के तरफ से विरोध जतावल गई बा कि कहाँ तक उचित बा कहाँ तक अनुचित बा, एकर फैसला कईल हमार काम नहीं है। लेकिन आपन एगो सुझाव हम देवल चाहम माननीय मुख्यमंत्री महोदय के कि महोदय ठीक बा रुआ नियम लगनी है, अच्छा नियम बा। अगर बिहार के शिक्षा के दृष्टि से अगर देखल जाओ तो ये नियम कहीं ना कहीं सही बा, बट एकरा में बट लागता कि है जो नयका बहाली रहला लइकन के रुकल रहला बहुत दिन से, अरे एकरों के कम से कम पूरा देती, ओकरा बाद एकरों में नियम लगा देती कि जे सुपर टेट पास करी ओकरा के मतलब वेतन बढ़ावल जी, जे ना पास करी ओकरा कम पे रखल जी। हमारे कहे के मतलब ही रहला कम से कम लइके आस में रहन सब बहुत दिन से। हालांकि रुआ करम अपने हम जानते नहीं, हम एगो अपन छोट सुझाव देनी है महोदय, एकदम छोटा मोटा तुच्छ जो ना के कहल जा सके ना आपके भाषा में, बट अगर विकास के दृष्टि से देखल जाओ तो हमारे ई भाव कहीं ना कहीं अच्छा बा। और एक और चीज हमारा दिमाग में आइला जौन की रोवो ना काटो, मन में अपन जरूर कहम कि हाँ ये लड़का सही कहलेगा भले मतलब ओकरों के रुआ मतलब टारगेट पर ले ले वो अलग की बात बा। हमार कहे के मतलब कि जे प्रकार मास्टर लोग के टेट तो सुपर टेट तो बीपीएससी के द्वारा ही मतलब कल जाता, एगो अपन बीपीएससी ही बिहार पब्लिक सर्विस कमीशन ही एगो ऐसा मतलब नियम लगाई कि नेता में चुनाव के लिए वो चाहे विधायक होके चाहे मंत्री होके चाहे पंच सरपंच होके सबके लेवल रही एक एग्जाम पास करके आ तब रुआ लोग इन वोट में खड़ा होके जाए। हमारा देखे से एगो रुआ लोग नियम लगा दी आ एकदम गारंटी से कहते नो कि ई बिहार वाला जो मॉडल बा ना ये पूरा देश में मतलब छा जाए आ सब कोई नीतीश जी रुआ के एकदम बहा बही दी। लेकिन एक दुखद बात बा कि रुआ एग्जाम पास करे के पड़ी। अभी तो हम नहीं जानते कि रुआ ओकरा में एबल होखम कि ना होखम, और रुआ कहाँ तक पढ़ल लिखल बानी एकरो बारे में हमरा नॉलेज नहीं है। और को हम कोनो मतलब सवाल नहीं कि खड़ा कर कि रुआ अनपढ़ बानी कि रुआ पढ़ल लिखल बानी, ऐसे कि हमने के छोट प्राणी बन जा ज़्यादा सवाल कैला पर जानते बनी कि हमने के बिहार में का होता। अपन बिहार में अच्छा अगर ज़्यादा एथी देखा देव चाहे ज़्यादा अगर बढ़िया चीज़ बोल देव जो सरकार के चूहे लगी तो ध के तरह लगे सो जेल में ठूक तो ऐसे ज़्यादा बढ़िया बात ना बोलो। लेकिन इतना जरूर कहम कि जे प्रकार टीचर वाला में ये रूल लागल है बहुत खुशी के बात बा। हमारा दृष्टि से अगर देखल जाओ कि बहुत माने हम ई चीज़ के कद्र करम, जे भी माननीय शिक्षा मंत्री महोदय ये रूल लगेले बानी उस चीज़ के हम कद्र करम कि ये चीज़ लागल। लेकिन वही प्रकार चुनाव आयोग ही नियम लगा दी कि चुनाव में खड़ा होने से पहले आप एग्जाम दीजिए अकॉर्डिंग टू योर पद। आपका जो पद है, जिस पद के लिए आप खड़ा होना चाह रहे हैं उस पद के अकॉर्डिंगली आप एग्जाम को फेस करिए। देखम जब अगर छोट मुँह के अगर ये बात वालों के अच्छा लगे इस तरह के अपनाई जा। बाकी हम अपन दर्शक से इतने कहल चाहम कि हमरा जहाँ तक अपन अनुभव आइला हम बोल देंगे, जो मन में रहला बात हम बोल देंगे, और वो लोग के अगर अच्छा लागल हो तो ये चीज़ के शेयर करब, चूँकि हर एक नागरिक के बोले के चाहिए। गूगलों पर प्रचार देवेला कि बोलने से सब होता है, सही में बोलने से सब होता है। बोलिए, आप सब बोलिए, आप अपने अधिकार के लिए बोलिए, आप बिहार के विकास के लिए बोलिए।
आप अपने समाज के विकास के लिए करिए। चलिए, बाकी अगर वीडियो अच्छा लागल हो तो आप लोग शेयर करब, एकरा के लाइक करब, और अगर वीडियो में कुछ भी हमारा बात से अगर हुआ लोग के कुछ अगर लागत हो कि हाँ समथिंग चेंजिंग चाहिए, आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बोलम, अपन सुझाव जरूर। ठीक बात।